धन जी किन के ले आता राजा 1600 के सरिया न बदा जिला से एगो करिला डीजल गरिया बात बुझी हमर बड़िया लागल जी तया बड़ी मेला घुमा दो राजा माला महस लागल जी तया बड़ी मेला घुमा दो राजा माला महस लागल जी माला म्यूजिक बाय अमित गुप्ता मेला घुमा दो राजा तया बड़ी मेला घुमा दो राजा माला महस लागल मेला माला महस राजा लगई 3 साल पर चल तो ना बहाना या बड़ी घुमाबो हर हाल पर अज मेला माला महस राजा लगई 3 साल पर चल तो ना बहाना या बड़ी घुमाबो हर हाल पर झुलवा मत कुआं बड़ी खास लागल जी चाक चौमिन तो कनिया बड़े झकास लागल जी तया बड़ी मेला घुमा दादा जगर माला महस लागल जी तया बड़ी मेला घुमा दादा जगर माला महस लागल जी माला महस लागल मेला घुमा दादा जगर तया बड़ी मेला घुमा दादा जगर माला महस लागल मीठा मीठा बात पर न फंसा तो जाना आज नहीं चल तो राजा कबनो बहाना आज मीठा मीठा बात से न फंसा तो जाना आज नहीं चल तो राजा कबनो बहाना देवरा निहित से बम्मा के होई पास बनल जी अजित छोटू मनीषवा के होई पास बनल जी तया बड़ी मेला घुमा दादा जगर माला महस लागल जी तया बड़ी मेला घुमा दादा जगर माला महस लागल जी अजी चल हम सवेरा फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो शाहपुर चौक देवन बिघा।